दव पैरी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना उड़ियारा पिंजड़ा ता मैना जे खीरी एन निमन बचतआ लक्कन, तो अइय्या ता एन ओन्टे खीरिन बचतआ लक्कन, झरियो मला झरना। तो नाम आ खीरी नू आधा ईरका रहचकत क्लास तीसरा गाटी, तो अइय्या इन्ना नाम चौथा क्लास नू एरोत का झरियो जे रई आद लीला गही एड़पा काली और ईरी का अयो जे रई, लीला गही जे अयो रई आद नड़ियारकी रई, तो अदिन आद भैर माखा सेवा सुसर ननी। औंदा गाटी लीला तंग्यो जे रई आद झरियोन मल चिन्ही, मुन्दा आद हुरमी बेसे खीरिन अख़ई काली ख़ोख़ा नू और आद अदी गने माफे नेई का एंगन छमा ननके चिके बिटी, का एन निंगन एन्ने दव मलदव बाचान, मुन्दा इन्ना नीन धर्मेस लेखा एंग्है गुसन बरचकी और एंगन सेवा सुसर नंजकी। तो औंदा गाटी नाम चेरो ईरका रहचकत, तो इन्ना नाम अदी ती आगे अख़ोत का एन्देर खीरी मनी। हाँ, तो खीरी ई लेखा रई का झरियो गही ख़न्न नू हूँ इबड़ा कत्थन मेनर की अदी गही ख़न्न जे रई आद ख़ंजलख़ो ती डबडबरा केरा, यानी कि अदी गही ख़न्न नू जे ख़ंजलख़ो रई आद नींदी काली। हाँ, एड़पा ता हुरमी नलखन झरियो चरफरना नंजा की अयोन नोड़िया किचरी अत्ताचा की एका नगद ओक्ताचा की दलिया कमआ गे मंडी कुठरी नू कोरचा, यानी कि झरियो जे रई आद लीला तंग्योन इमती खजती दव लेकन और मतलब दव किचरिन कूरती अत्ती और एका नगद पिंडा नू ओक्ताचा की तान एन्देर लीला जे रहचा आद दलिया कमआ गे मंडी कुठरी नू कोरचा। हाँ, आ ख़नेम लीला तंग आलस संगे एड़पा नू कोरचा, यानी कि लीला जे रहचा आ बारी एका बारी लीला तंग्यो पिंडा नू उक्की रहचा और झरियो जे रहचा आद मंडी कुठरी नू दलिया कमआ गे कोरचा। आ बारिम लीला तंग आलस संगे एड़पा नू कोरचा, आ बारिम लीला तंग आलस गने बरचा। हाँ, अयोन एरर की आद हुरमी कत्थन बुझरा केरा, यानी कि लीला तंग्योन एरर की हुरमी कत्थन आद बुझरा केरा। हाँ, मंडी एड़पा नू झरियोन एरर आद अनैत खुसमारा, यानी कि झरियोन आद ईरिया मंडी एड़पा नू लीला आद अकम खुसमारा। हाँ, झरियोन खूंचिया चिच्चा चींख़ते बाचा, एंगन छोन्हा संगे नीन गा मानिम परता ती इत्तका नुम झरना हिकदी। इंग्यो गही जिया ता हुरमी मइलन नूड़की चिचकी एका नलखन एन इवंदा बछर ती नना पोल्लअन नीन ओन्द उल्ला माखा नुम नंजकी चिचकी, यानी कि जे लीला जे रहचा आद बई का मतलब एन इवंदा उल्ला ती एंग्है अयोन इवंदा दव ती बुझाबअना गही चिहुट नंजकी रहचन, मुन्दा एन इवंदा बछर नू हूँ इंग्योन एन बुझाबआ पोल्लअन और नीन उन्दुल बरचकी, उन्दुल दिन भर और माखा नू नीन इंग्योन इवंदा दव लेकन बुझाबाचकी चिचकी। अदी गही जिया नू इवंदा लोभ लालच या तो फिर जे भी अदी गही हिसंगा पोठंगा और छुआछूत गही जे भावना रहचा अदिन नीन एन्देर उन्दुल नुम नीन तरकुटी नंजकी चिचकी। मानिम नीन एन्देर झरना हिकदी, निंग्है नामे इवंदा पवित्र रई, इवंदा निम्हा लेखा निंग्है नामे रई झरना, नीन मानिम अन्ने लेखा नलख नंजकी एन्ने बअर की लीला जे रहचा आद झरियोन खिउचिया दरा चींख़ा हेल्लरा। हाँ, फिनु आद मुसमुसुरते बाचा, बरय निंगा गे बेंजा ता संदेश चिएन बअते ओन्टा चमचम सड़ी चिच्चा की बाचा, नीन एंगा गे एन्दरा उन्दुरकी परता ती, यानी कि जे लीला जे रई आद मुसमुसुरते बाचा हुरमी लेखा दव मलदव कत्थन दुखे खिलपतन कछनखरर, तसे लीला मुसमुसुरते यानी कि जोक खुसमारते, जोक अलखते आद बई का मतलब बरय निंगा गे एन बेंजा गही संदेश चिएन बअर की आद ओन्टे चमचम ना सड़िन चिच्चा और बाचा, नीन एन्दरा एंगा गे उन्दुरकी। लीला जे रहचा आद, मतलब झरियो जे रहचा लीला गे हुरमी उल्ला परता ता पंजका खंजपा गुट्ठिन ओन्द्रा चिआ लगिया। आंगे ना आद पच्चा खीरी नुम यैद ननी तसे बइन का निंगा गे एन बेंजा गही एन्देर संदेश चिआ लगेन, मुन्दा नीन एंगा गे परता ती एन्दरन उन्दुरकी अदिन निंगन चाड़े ची एन्ने बअर की आर एड़ो झनर कछनखरनर। हाँ, झरियो पंजका पानन चखचा की चिअते बाचा, ईद एम्बा रई ओन्दय मोख़य। झरियो जे रहचा पंजका पानन, आद जे पान उन्दुरकी रहचा थैला नू परता ती, अदिन आद चखचा यानी जोक मुक्खा तसे आद चिअते बाचा, ईद एम्बा रई ओन्दय मोख़य, यानी कि ईद एम्बा रई, मतलब तीन ई इदिन नीन मोख़य एन्ने बअर की। हाँ, लीला रिझ ती मोख़ा हेल्लरा, यानी कि खुशी ती आद मोख़ा हेल्लरा। हाँ, एड़ो झनय एन्ने अलखा अलखा कछनखरआ हेलरय एकासे का लूरकुड़िया नू, आर जे लूरकुड़ियन ता आर संगे रहचर मला स्कूल परियन ता, आर अन्नेम अलखा अलखा हूँ, अन्ने जवान मंजका ख़ोख़ा, बेंजा चुंजा मंजका हूँ, लीला जे रहचा आद अलखा अलखा कछनखरआ हेलरा और मोख़ा हेलरा, एकाने आर लूरकुड़िया नू मना लगियर अन्नेम हाँ। एड़ो झनारिन एरर की लीला तंगियो तंग जौन ख़द्दिस संगे अलखा अलखा कछनखरआ हेलरर, यानी कि लीला तंगियो हूँ तंग जौन ख़द्दिस गने, यानी दमादस गने, आर गही कछनखरनन एरर की आद हूँ कछनखरआ हेलरा और अलखा हेलरा हाँ। अदी गही नड़ी चेंप ताका तरा उड़ियारा केरा, यानी कि अदी लीला तंगियो गही जे औंदा कोड़हे नड़ी रहचा आद एन्देर ताका तरा उड़ियारा केरा हाँ। नन्ना उल्ला झरियो बिदा मंजा की परता डहरे तरा मुहुड़ारा, यानी कि आद नन्ना उल्ला यानी दूसर उल्ला झरियो बिदा मंजा की परता डहरे तरा मुहुड़ारा, परता तरा काला गे आद डहरे जोखआ हेलरा हाँ। लीला अरा तंगियो चोन्हा ती अदिन गेच्छा काना गूटी एरते रहि केरर, यानी कि लीला जे काला लगिया परता तरा यानी तंग्है पद्दा तरा अदिन आर गेच्छा चइल केरा अन्नुम आर एरते रहि केरर हाँ। लीला तंगियो चोन्हा ती बाचा, मानिम नीन संगी झरियो झरना हिके, यानी कि लीला तंगियो जे बआ लगी मानिम सच नू निंग्है जे संगे रई झरियो आद मानिम आद झरना हिके, आद झरना लेखा पवित्र और इवंदा फरी निमन आली हिके, एन्ने बअर की आद बई हाँ। मानिम आ झरना हिके, झरना नुम, यानी कि झरना आ अम्मन एवसरअन की एन कोड़े मंजअन, यानी कि मानिम आद एन्देर झरना हिके और आ अम्मन नुम एन एवसरअर, यानी कि एन आ अम्मन छूचअन और आद एन हूँ एन्देर फरी मंजअन केरअन, यानी कि एन हूँ कोड़े मंजअन केरअन। बअना गही कत्था आद गा नड़ी रहचा, आद कोड़े मंजा, आद जुदा कत्था, मुन्दा झरियो जे रहचा, झरना जे रहचा, आद इवंदा दव आली रहचा का आद इवंदा सोच फिकिर, इवंदा सेवा सुसर ननर की, और अदिन मानिम आद इवंदा दव ले, अदी गही जिया उल्ता जे कस्सा रहचा, आद मतलब नोड़रा केरा, अदी गही जे छुआछूत की जे भावना रहचा, आद गा भोंगा दिम, संगेम अदी गही जे नड़ी रहचा, आद हूँ भोंगा केरा हाँ। तंगियो गही एन्ने दव कत्थन मेनर लीला गही जिया महबा ती निंदिया केरा, यानी कि लीला तंगियो गही जे घोख रहचा एन्ने मलदव छुआछूत गही आद एन्देर अदिन आद एरर की इवंदा दव रिझरार लगी और एकदम महबा पाड़ा लगी आयो गही हूँ और झरियो गही हूँ का झरियो इंगियो गही जिनगी नू बरचा और इवंदा दव नलख की ननर की चइल केरा और इंगियो हूँ इवंदा दव आली मंजा केरा। इद एन्देर छुआछूत गही जे भावना रहचा अदिन आद एन्देर मुंजिया चिच्चा। आ कत्थन इसन तिंगका रई। तो एन घोखदन का निमा गे खीरी दव लेकन बुझारा हन। अगर निमा गे ई खीरी ता मेन्ता उत्तारा गुट्ठिन अख़ना रई तो एंगन कमेंट ननर की जरूर तेंगके, ताकि एन निमन बुझाबअना गही चिहुट ननोन। संगेम एन निम्है कमेंट गही असरा एरोन का नीम ई खीरिन दव लेकन बुझुरकर का मा बुझुरकर, निमा गे ई खीरी दव लगिया का मा लगिया, और इदी ती आगे निमा गे एन्देर खीरिन बचना रई ई टीप नू। अदिन कमेंट ननर की जरूर तेंगके, ताकि एन निमन ई खीरिन बचतआ ओंगोन हाँ। तो एन घोखदन का निमा गे खीरी दव लगिया, और खीरी दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धई निंग्है वीडियोन एरा गे।